संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हन पुरनुंगा। देख सकत हो आप मन, भैया मन आवत हैं सामने ले। तो चलो संगवारी हो, दिखाथन हम आप मन ला आगू डहर। हमारे छत्तीसगढ़ के यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय भूपेश बघेल जी का आगमन पुरनुंगा के इस पावन धरा में हो चुका है। जाति जनगणना भी कराबो, तिवरा समर्थन मूल्य खरीदबो, रीपा भी हमन शुरू करबो, आंगनबाड़ी ला मजबूत करबो, और साथ ही अंत्येष्टि के छत्तीसगढ़ गृहलक्ष्मी योजना के लॉन्च करबो। छत्तीसगढ़ सरकार बनही तो हर बहिनी ला, प्रत्येक बहिनी ला 15,000 रुपया साल में देबो, साल में 15,000। तो बेटी भी गृहलक्ष्मी है, बहू भी गृहलक्ष्मी है, महतारी तक गृहलक्ष्मी। गृहलक्ष्मी योजना में सब ला स्कूल के बहुत डिमांड। मैं आपसे कहना चाहता हूँ, जतका स्कूल है, हमर 6000 हाई स्कूल, हायर सेकेंडरी स्कूल है, स्वामी आत्मानंद अंग्रेजी स्कूल पर सब्बो के उन्नयन करबो। लइका मन ला पढ़ाई बहुत बढ़िया होना चाहिए, उही मन हमर भविष्य है। छत्तीसगढ़ के पहचान वो लइका मन से होने वाला है। तेकर सेती पढ़ाई में कोई कंजूसी नहीं, सब अंग्रेजी स्कूल, हिंदी स्कूल, सब स्वामी आत्मा। संगवारी हो, अभी आए हन हमन भूपेश कका ला देखे पुरनुंगा। तो आप मन देख सकत हो, पूरा यहाँ भीड़ लगे हवे, पूरा जम्मो झन भूपेश कका देखइया संगवारी हो। अउ ये दे ओकर जहाज ला देखत हे संगवारी हो, देख सकत हो, सबो झन देखे आए हे। तो चलो संगवारी हो, भूपेश कका आए हे तो जहाज ला आप मन ला देखात हन। चलो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हवे भूपेश कका के जहाज, अउ इही में आए हे संगवारी हो अभी। पंजा के छाप, ए जिताना हवे गा, हाँ जिताना हवे गा, ए जिताना हवे गा, हाँ जिताना हवे गा। लाल जीत भैया। पंजा गा भैया, पंजा, पंजा। महतारी मन सोच डरे हे कि पंजा के छाप में बटन दबाबो। किसान भाई मन सोच डरे हे, पंजा के छाप में बटन दबाबो। काबर महतारी मन ला 15,000 रुपया साल के। पंजा, पंजा गा भैया, पंजा, पंजा। पंजा, पंजा गा भैया, पंजा, पंजा। पंजा, पंजा गा भैया, पंजा, पंजा। ए जिताना हवे। गा, हाँ जिताना हवे गा, ए जिताना हवे गा, हाँ जिताना हवे गा। लाल जीत भैया ला जिताबो। पंजा पंजा गा भैया, पंजा पंजा, पंजा पंजा गा भैया, पंजा पंजा। संगवारी हो, दीदी हो, किसान भाई मन के सम्मान में ए दरी 20 कुंटल धान बेचबो एकड़ में। पंजा पंजा, पंजा पंजा गा भैया, पंजा पंजा। महतारी मन सोच डरे हे कि पंजा के छाप पे बटन दबाबो। किसान भाई मन सोच डरे हे, पंजा के छाप पे बटन दबाबो। काबर महतारी मन ला 15,000 रुपया साल के मिलही गृह लक्ष्मी योजना के तहत। संगवारी हो, देख सकत हो आप मन, ये सब्बो झन आए हे जो ट्रैक्टर में चढ़ के, पिकअप में चढ़ के, मन सब हमर भूपेश काका ला देखे बर आए रहिन। तो चलो आप मन ला देखाथन सब्बो झन ला, ट्रैक्टर में आए हे, पिकअप में आए हे संगवारी हो, बहुत बहुत दूरिहा ले आए हे। तेला चलो देखाथन आप मन ला। कहाँ ले आए हो भैया तुमन? बंगरसुदा। बंगरसुदा। काका ला देखो। हाँ, चलो ठीक है। भैया मन भी काका ला देख डारिन संगवारी हो। तो चलो आप मन ला देखाथन, वो ट्रैक्टर में आए हे, तेमन मन ला देख सकत हो, हमर दाई मन, दीदी मन, सब्बो झन बैठिन हे संगवारी हो। हाँ, तुमन कहाँ ले आए हो? बिलासपुर ले। काका ला देखो। ओ my God, देख सकत हो संगवारी हो आप मन, एदे दीदी हर एक झन दीदी ला प्रपोज करत हे, अइसने थोड़े होथे जी। संगवारी हो, देख सकत हो, पिकअप में, बोलेरो में, स्कॉर्पियो में, पूरा ट्रैक्टर मन में भर भर के आए हे संगवारी हो हमर भूपेश काका ला देखे बर। देख सकत हो आप मन, झंडा उंडा लेके घूमत हे संगवारी हो। तो चलो आप मन ला घुमा घुमा के देखात हन। मजा आवत हे का? हाँ, देख सकत हो आप मन, ये दे ट्रैक्टर में बैठ के अपन अपन निकलत हे, बेहरा मार आए हे संगवारी हो ट्रैक्टर में। संगवारी हो, देख सकत हो आप मन, झंडा मन ला धर धर के खड़े हे। कहाँ ले आए हस दादी? बिलासखार। बिलासखार। तो संगवारी हो, पहले पूछन, ओमन भी बिलासखार बोलिन, अउ एमन ला पूछन, एहू भी बिलासखार बोलिन। तो चलो संगवारी हो, आगू डहर चलथन, अउ बाकी अउ झन ला पूछ के बताथन, ओमन कहाँ ले आए हे। तो चलो संगवारी हो, चलथन आगू डहर। संगवारी हो, ये देख सकत हो, मोर दू झन दोस्त मन हवे, एती आना रे साले। देख सकत हो संगवारी हो, एमन भूपेश काका ला देखे बर आए रहिन, एमन ला भूपेश काका देखे बर आए रहिन, तो संगवारी हो, एमन ला फायदा होगे। का फायदा होगे संगवारी हो? जितना भी राशि मन ला निकलवाए रहिन, तो साले मन पा गे दू दी ठन राशि। तो एमन के तो मजा मजा होगे संगवारी हो। तो चलो आगू डहर देखाथन आप मन ला। अउ संगवारी हो, देख सकत हो आप मन, अभी हमन पुरुंगा में हमन आए रहेन हमर कका ला देखे, भूपेश बघेल ला। तो सबो झन संगवारी हो अपन अपन देख ताक के भागत हे अपन अपन गाड़ी मोटर में। तो चलो संगवारी हो, हमन भी चलथन घर। चलो आप मन ला देखाथन आगू के रस्ता ला। देख सकत हो एती भैया मन, करमा नचैया भैया मन खड़े हवे। पूरा पंजा उंजा के झंडा उंडा ला लगाए हे संगवारी हो, देख सकत हो आप मन। मस्त चाट उट चलत हे संगवारी हो। खाली हो गे अभी तो, आए रहेन ते समय खचाखच पूरा मस्त भीड़ रहिस हे संगवारी हो। संगवारी हो, अगर हमर वीडियो आप मन ला अच्छा लगही तो प्लीज वीडियो ला लाइक करिहो, चैनल ला सब्सक्राइब करिहो, अउ संगवारी हो शेयर करे बर झन भुलाहू। अउ जो कोन्हा में दिखत हे ना वो घंटी के बटन, ओला दबाए बर झन भुलाहू संगवारी हो। अगर घंटी ला दबाहू ना तो जैसे हमन नवा नवा वीडियो डालबो ना उसने आप मन ला नोटिफिकेशन मिलत रही। तो चलो संगवारी हो चलथन, अउ संगवारी हो लाइक करे बर अउ सब्सक्राइब करे बर झन भुलइहो। तो चलो संगवारी हो मिलथन अगला ब्लॉग में। जय जोहार।